ଜାଗତିକରଣର ପ୍ରକ୍ରିୟାର ରିଜଲ୍ଟ ହେଉଛି ଆମର ଆମେ ଯୋଉ ଗଭର୍ନେନ୍ସ କଥାଟା କହୁଛୁ, ଯୋଉ ଗଭର୍ନେନ୍ସ ଯୋଉ ପ୍ରୋସେସଟି ଆରମ୍ଭ ହେଇଛି ଏବଂ ଆଗରୁ ଥିଲା ଗଭର୍ନେନ୍ସଟା, କିନ୍ତୁ ଏଇ ଗ୍ଲୋବାଲାଇଜେସନଟା ଗୋଟେ କମ୍ପ୍ଲେକ୍ସ ଏବଂ ୱାଇଡର ପ୍ରୋସେସକୁ ଜନ୍ମ ଦେଇଛି, ଯେଉଁଥିରେ ତିନୋଟି ନାୟକ ଅଛନ୍ତି, ତିନୋଟି ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ଆକ୍ଟର୍ସ ଅଛନ୍ତି, ଲାଇକ୍ ଷ୍ଟେଟ୍, ମାର୍କେଟ, ସିଭିଲ ସୋସାଇଟି। ରାଷ୍ଟ୍ର ବଜାର ଏବଂ ନାଗରିକ ସମାଜ ବା ସଭ୍ୟ ସମାଜ, এই তিনোটি হচ্ছন্তি মুখ্য মানে আক্টর্স আমি কইপারবা जो গভর্নেন্স প্রসেসটি ଅଛି। সো বর্তমান আমি টিকে ইন্ট্রোড্यूशन পার্ট কু ଯିବା, ইন্ট্রোডিউস করিবা টপিক কু। as we all know that globalization is a worldwide and universal phenomena. why universal phenomena? আমি জগতকরণ এক বিশ্বব্যাপী এবং সার্বজনীন বিষয় বা ঘটনা হিসাবে বর্তমান গণুছু। কাহিকি কারণ এই গ্লোবালাইজেশনটা কেবল ভারত আমেরিকা কি পাকিস্তান মধ্যে সীমিত নুহে। এই শব্দ বিরাট, ଏହା ଗୋଟେ ଏମିତି ଏକ ପ୍ରୋସେସ ଯାହା ସାରା ବିଶ୍ୱକୁ ଗୋଟେ ମାନେ ଭିଲେଜରେ ପରିଣତ କରିବା ପାଇଁ ହିଁ ଆରମ୍ଭ ହେଇଥିଲା। and of course it is a multi dimensional process. ଏହା ହେଉଛି ଗୋଟେ ବହୁମୁଖୀ ପ୍ରକ୍ରିୟା, କାରଣ ଏହାର ଅନେକ ଗୁଡ଼ିଏ ଡାଇମେନସନ ରହିଛି, ଅନେକ ଗୁଡ଼ିଏ ପ୍ରକ୍ରିୟା ରହିଛି ଏବଂ that encompasses or that cover every sphere, every part of human society, ଯାହା ମାନବ ଜୀବନର ପ୍ରତ୍ୟେକ କ୍ଷେତ୍ରକୁ ଅନ୍ତର୍ଭୁକ୍ତ କରିଛି। am I audible? hello? sir, you are audible. আরে সবুজ sir, you are audible. যে sir, সবুজি তো ସବୁଛି sir, ସବୁଛି ପିଲାମାନେ ସବୁଜି? ହଁ ସାର୍ ସବୁଛି। ସବୁଜି, ହଁ, ଓକେ, ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ। next, also it is the unavoiding reality of human life. we can't avoid this process. जो ग्लोबलाइजेशन प्रोसेस टी रही ताकू आमे अवॉइड करि परिबा नाही। कारण काहे कि आमे अवॉइड करि परिबा नाही? because it has already made entry into the field of human society. एमिति एक प्रक्रिया, एमिति एक मेडिसिन जहाँ आमे समस्ते ग्रहण करि सारिलुनु। and as a multi-dimensional process, as a complex process, it has brought many changes within the nation or state or beyond the nation worldwide. हम जो देखिबा तो जेतु गुडे या होछि मानव जीवनर अनिवार्य वास्तवता, जहाँ देश भितर मध्य एवं देश बाहर समग्र पृथ्वी रे गोटे विराट परिवर्तन आछि, गोटे माने गोटे ह्यूज चेंजेस आछि प्रत्येक क्षेत्र रे। besides it is the result of multiple linkages and interconnection between nation, state and society. तो यार कारण कोन? ए जो अनएवॉइड रियलिटी टी आरंभ होइछि बा जो मल्टी डायमेंशनलिटी प्रोसेस आरंभ होइछि, यार मुख्य कारण टी कोन अछि? इट इज द रिजल्ट ऑफ मल्टीपल लिंकेजेस। या जो राष्ट्र मध्य रे, समाज मध्य रे गुडी जो तीव्रता सहित गुडी जो संपर्क पड़ी चली, जो गुडी पारस्परिकता बढ़ी चली आगु, तार परिणाम स्वरूप होउछि ग्लोबलाइजेशन। मन रखि तो पिला माने हम जते बेले के जदि हम देखिबा स्टूडेंट मानकर कथा, तो एग्जाम रे गोटे श्योर क्वेश्चन आसे अबाउट ग्लोबलाइजेशन। तो से ग्लोबलाइजेशन सहित केते गुडी कांसेप्ट अछि, इंपोर्टेंट कांसेप्ट लाइक interconnectedness, interdependence, open society, free flow of people, services। एमिति फ्री कथा जदि उठिला, ओपन कथा जदि उठिला, इंटरकनेक्शन कथा जदि उठिला, किंबा इंटीग्रेशन कथा जदि उठिला, तमे ताको आराम से बुझि जिवो जे से कोन कहूची अबाउट ग्लोबलाइजेशन। सो वर्तमान हमर से मेन पॉइंट को हम पले आसीबा। इन द एरा ऑफ ग्लोबलाइजेशन, in 21st century is the era of globalization। ए जो 21st century रहउची, या होची जगतिकरणर युग एवं ए युग रे स्टेट, market and civic society are playing a very significant role in government process for the development of country। तो एई जो जगतिकरण युग रहउची, एई युग रे राष्ट्र ता सहित राष्ट्र कोन स्टेट प्लस मार्केट एंड सिविल सोसाइटी जो माने होछंती नॉन स्टेट एक्टर
ନନ୍ ଷ୍ଟେଟ୍ ଆକ୍ଟର କଣ ଅଣରାଷ୍ଟ୍ର ଯେଉଁମାନେ ରାଷ୍ଟ୍ର ନୁହେଁ ବଟ୍ ରାଷ୍ଟ୍ର ସହିତ ମିଶିକି କାମ କରୁଛନ୍ତି ଏବଂ ଦିସ୍ ଆର୍ ପ୍ଲେଇଂ ଏ ଭେରି ସିଗ୍ନିଫିକାଣ୍ଟ ରୋଲ୍ ଏମାନେ ବହୁତ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଭୂମିକା ଗ୍ରହଣ କରିଛନ୍ତି କୋଉଥିରେ ନା ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ପ୍ରୋସେସ ଯୋଉ ଶାସନ ପ୍ରକ୍ରିୟା ଅଛି ମାନେ ଶାସନ ପ୍ରକ୍ରିୟା ରହିଛି ଦେଶକୁ ବିକଶିତ କରିବା ପାଇଁ ଡେଭଲପ କରିବା ପାଇଁ ସେଥିରେ ଏମାନଙ୍କର ପ୍ରମୁଖ ଭୂମିକା ରହିଛି ଏହା ଥିଲା ଆବାଉଟ ବ୍ରିଫ୍ ଇଣ୍ଟ୍ରୋଡକ୍ସନ ଆବାଉଟ ଆୱାର ଟୁଡେ ଟପିକ ଯେହେତୁ ପିଲାମାନେ ଅନେକ ଜିନିଷ ଅଛି ତ ମୁଁ କେତେ କେତେ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ଜିନିଷ ମାନଙ୍କୁ ହିଁ କଭର କରିଛି ଟଚ୍ କରିଛି ଏବଂ ଅନେକ ଗୁଡ଼ିଏ ସ୍କିପ୍ କରିଛି ଯୋଉଟା ସେତେ ମାତ୍ରାରେ ଆମ ପାଇଁ ଆପ୍ରୋପ୍ରିଏଟ ନୁହଁ ସୋ ଏଇଟା ତମେ ଆରାମ ସେ ଇଣ୍ଟ୍ରୋଡକ୍ସନ ପାର୍ଟରେ ଲେଖିପାରିବ ତ ଏଇଟା ଗୋଟେ କଥା କହିବାକୁ ଚାହିଁବି ଯେ ଆମେ ଯୋଉ କହୁଛୁ ଯେ ଗଭର୍ନେନ୍ସ ଆଣ୍ଡ ଗଭର୍ନମେଣ୍ଟ କଥା नो डाउट गवर्नेंस तो आरंभ होता ह्यूमन सोसाइटी आरंभ होता किंतु ଯେତେବେଳେ वर्ल्ड ଟା इंट्रोड्यूस करते टाइम 1989 रे गवर्नेंस शब्द को ଆମେ प्रीवियस क्लास में पढ़िछु जे ये प्रथमे गवर्नेंस शब्द को व्यवहार करता फर्स्ट यूज द वर्ड गवर्नेंस सेटला वर्ल्ड बैंक तो सेटाई हम ताको कॉन्सेप्ट हिसाब रे ग्रहण करूछु किंतु आगरो कोन होतला कि गवर्नमेंट सरकार को आमे इम्पोर्टेंट दउतला जे ड्राइवर गाड़ी रो ताको इम्पोर्टेंट होतला आने इंजन को इम्पोर्टेंट दउनथला किंतु वर्ल्ड बैंक कहला ना ना ए इंजन टा होची इम्पोर्टेंट पार्ट ऑफ डेवलपमेंट कंट्री ଗୋଟେ ଦେଶକୁ ଯଦି ବିକଶିତ କରିବା ଅଛି ଦେଶ ଯଦି ମାନେ କରିବା ଅଛି ତାହେଲେ କଣ ଫୋକସ କରିବାକୁ ପଡିବ ଗଭର୍ନେନ୍ସ ମାନେ ଗଭର୍ନେନ୍ସ ପ୍ରକ୍ରିୟାକୁ କରିବାକୁ ପଡିବ ତାର ବିଷୟରେ ଆଲୋଚନା କରିବା ହେଲା ଏ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କିଛି ଡାଉଟ ଅଛି ଏନିୱାନ୍ କୋଉଟା ବୁଝିଗଲା କୋଉଟା ବୁଝିଗଲାନି ଟିକେ କହିବେ जो सारे कहले चलबो सम्बलपुरी ओडिया इंग्लिश हिंदी हेलो तो हाँ सर हेलो जितने हो चुका